अरे, और भाई कैसे चलो? अरे कहाँ रे पदुम? ओ, हुरु हुरु बाबा। वाह, मेरा दबंग बाबू आ गया। हाँ, पाँव परत हँव बाबा। अरे, हाँ, खुशी रह, खुशी रह। हाँ। अउ का जी? हाँ, बाबा। अउ तोर दाई ल देखेस का जी? हाँ, देखेंव बाबा। देखे हस? एकदम मस्त हे। देखो, ठेंगा खाव ना। अरे, उसन देखे वाले थोड़ी ना पूछत यार। तब बाबा? अरे, कोनो डहर जात देखेस का कसम जी? वो तो घर डहन गिस बाबा। घर डहन गिस हे? हाँ। त का जी? हाँ। अरे, ओला बता देबे तो बाबा, हाँ, मंदिर तीर ले खेत तीर चल दिस हे कहिके। सुन ना बाबा। हाँ। बताए बताहूँ बाबा। हाँ, हाँ, लेकिन हाँ। बात मानबे त। का बात ल मनवाबे ते हा जी? सुन ना बाबा। हाँ। पहले तोला बड़ पुराना पुराना गा दिए, गा दिए। हाँ, का गदन मोला कुछ समझ नहीं आया। तोला बड़ पुराना पुराना गीत गा कथे बाबा। अरे हाँ रे भाई, गाय बर तो गाथों। एक ठन सुना देते बाबा। गाना ना जी? हाँ बाबा। त तोला गाना सुनाए बर तो सुनाहूँ। हाँ। फेर मोर संग ला देबे तइसे सुनाहूँ। अरे जरूर दूँ बाबा। जरूर देबे? हाँ। त ले सुन बेटा। बिरना, बिरना, बिरना। बिरना, बिरना, बिरना। बिरना, बिरना, बिरना। बिरना, बिरना, बिरना। अरे बिरना, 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 तन एक दिन होइहै बिरना। अरे बिरना, बिरना, तन एक दिन होइहै बिरना। अरे बिरना, बिरना, तन एक दिन होइहै बिरना। बिरना, बिरना, बिरना। बिरना, बिरना, बिरना। बिरना, बिरना, बिरना। बिरना, बिरना, बिरना। अरे बिरना, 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 तन एक दिन होइहै बिरना। अरे बिरना रे चला तन एक दिन होइहै बिरना। अरे बिरना रे चला तन एक दिन होइहै बिरना। अजी माटी कहे मोला, धीरे धीरे रौंदबे जी कुम्हरा। अजी माटी कहे मोला, धीरे धीरे रौंदबे जी कुम्हरा। एक दिन अवसर आही रे कुम्हरा। एक दिन अवसर आही जी कुम्हरा। ओ, एक दिन अवसर आही रे कुम्हरा, मैं हा रौंदहूँ तोला, अरे बिरना रे चला, एक दिन होइहै बिरना, अरे बिरना रे चला, एक दिन होइहै बिरना। अजी सूत कहे मोला, धीरे धीरे आंटबे जी कोष्टा। अजी सूत कहे मोला, धीरे धीरे आंटबे जी कोष्टा। एक दिन अवसर आही रे कोष्टा। एक दिन अवसर आही जी कोष्टा। ओ, एक दिन अवसर आही रे कोष्टा, तोप के लेगहूँ तोला, अरे बिरना रे चला, एक दिन होइहै बिरना, अरे बिरना रे चला, एक दिन होइहै बिरना। बिरना, बिरना, बिरना। बिरना, बिरना, बिरना। बिरना, बिरना, बिरना। बिरना, बिरना, बिरना। अरे बिरना, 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 तन एक दिन होइहै बिरना। एक बिरना रे चला, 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 एक दिन होइहै बिरना। ले देखे नाती मन ला, मोला एक झन नाचे के बाद के भगा गे। चल, घर डहन चलना चाहिए अब। सियानेन, अरे ये सियानेन। ए, काय वो? काय कथो? तेहा काबर शंख ला बजाथस तेहा वो? आई तोला शंख बजाय असन लगत हे। तो उसने बाजत रही डोकरी। आ ये डोकरी। काय? हमर घर ह कइसे एकदम वहाँ सूना सूना लगथे वो। अई सूना सूना लगथे कहि कथस वो। हाँ वो। अई हमर घर कन्हैया बेटा हा। हाँ। गाँव डहन कहीं काम नइ चलत मा अइसे कहिके कन्हैया बेटा काम खोजे बर गे हे वो। अरे वाह, अरे गाँव डहन काम नइ चलत कि हमर कन्हैया बेटा वाह काम खोजे बर गे हे वो। हाँ। अरे वाह, ये तो अच्छा बात हे सियानिन। फेर सुनत हस सियानिन, मोला बहू घलो घर में नइ हे तइसे लगथे, हमर बहू कहाँ गे हे वो? अई, तैं पूजा बहू ला पूछत हस सियान? हाँ, सियान। पूजा कहत रिहिसे। हाँ। मैं हा मंदिर ले पूजा करके आत हों माँ अइसे कहिके, हमर घर पूजा बहू मंदिर पूजा करे बर गे हे दई। अरे वाह, यहू बात अच्छा हे सियानिन। फेर सुनत हस सियानिन। काय? मोर गला बइठे बइठे अइसे लागत, मोर बर अदरक वाले चाय मढ़ा देते का बा। अई ले ना पूजा आही मंदिर पूजा करके। हाँ। तहन चाय बनही तहन माय पीला सकलाबो तहन पी लेबो न डोकरा। अइसे? त ले बहू कहत ले तैं आगी बार के रखे रह। अई हाँ वो। हाँ वो। चलो संगवारी हो, माँ ला कहिके निकलेंव कि काम के तलाश में जात हों करके, लेकिन काम तो नइ मिलिस। कोई बात नहीं, घर में जाहूँ, माँ बाबूजी ल बताहूँ काम नइ मिलिस करके, ओकर बाद ओमन का कही देखे जाही, पहली घर तरफ चलना चाहिए। माँ घर में हवस वो? लगथे। अई आगेस बेटा। आगे माँ। कस कन्हैया। हाँ माँ। तैं काम के तलाश में निकले रहे बेटा। हाँ माँ। काम मिलिस तो नइ मिलिस हे गा? अब का बतावँव माँ, देख ना सुबेरे शाम होगे लेकिन काम तो नइ मिलिस। नइ मिलिस हे बेटा। नइ मिलिस माँ, लेकिन एक बात बतावँव माँ। का बात हे? मोर साथ मोर संगवारी मन पढ़त रहिस ना, ओमन ह मिले रहिस हे, ओमन ह कहत रहिस कि अभी भिलाई स्टील प्लांट में नया वैकेंसी खुले करके, तो वही काम में जाथन करके। त सोचत रहेंव माँ, मोला गरीब होय के बाद भी अतना पढ़ाय लिखाय हव तुमन, त महूँ मोर संगवारी मन साथ वही काम में जातेंव कहत रहेंव माँ। अई तैं काम में जाहूँ कथस बेटा। हाँ माँ। गाँव डहन तो कहीं कमाय धमाय बर नइ सीखेस गा। शहर नगर में कइसे ढंग के कमाबे अउ कइसे ढंग के रबे कथों गा? ओहो माँ, तहूँ भारी चिंता करथस माँ। कइसे चिंता नइ करहूँ बेटा, हाड़ी कस सीथा एके झन त आस कन्हैया। बात तो सही हे माँ, लेकिन बात अइसे भी हे माँ कि जब तक घर से गाँव से बाहर नइ जाहूँ ना माँ, तब तक बाहर के काम काज ला, कारोबार ला कइसे सीखहूँ, कइसे जानहूँ माँ? ओ सही बात हे बेटा। हाँ माँ। अई मोला पूछत हस कन्हैया। हाँ माँ। मोला पूछत हस तइसे तोर बाबूजी ला घलो एक भाखा पूछ लेते गा। बाबूजी ते पूछ के बता ना माँ, का कही ते। सुनत हस सियान? हाँ सियान। अई हमर घर कन्हैया बेटा अपन संगवारी मन सन भिलाई काम करे बर जाहूँ कथे वो। हाँ। तोर का विचार हे डोकरा? अरे सियानिन, हमन ला जइसे सियान समझ के दू भाखा पूछत ना, अरे वइसे अपन एक भाखा अपन घर वाले घलो पूछ लेतिस कथों वो। त पूजा कहाँ गे हे माँ? मंदिर गे हे बेटा, अइसे तइसे लगिस हे गा। पूजा। हाँ माँ। अई आगेस बहू। पाँव परथों माँ। खुशी रह बहू। ए बाबूजी, पाँव परथों बाबूजी। खुशी रह बहू। पाँव परथों जी। खुश रह पूजा। सुनत हस पूजा? हाँ माँ। कन्हैया अपन संगवारी मन सन भिलाई काम करे बर जाहूँ कथे बेटी, तोर का विचार हे बहू? माँ, महूँ ओकर साथ में जातेंव माँ। कइसे गोठियाथस पूजा? मैं खुद पहली बार उहाँ काम में जात हों, न उहाँ रहे के ठिकाना, न उहाँ खाय पिए के ठिकाना। उहाँ व्यवस्था करहूँ, ओखर बाद आके लेगहूँ पूजा मैं तोला। नहीं जी, महूँ तोर साथ में जातेंव जी। अरे भाई, जिद नइ करे, बात ला समझे कर। तैं अभी माँ बाबू साथ रह, बाद में त आके लेहूँ कहत ना भाई, जब उहाँ व्यवस्था कर लूँ तब मैं। अई बने कहत हे बेटी। हाँ माँ। ये पहली बार जात हे। हाँ। काम धाम ह ठसा पर जाही, रहे के ठाँव ठिकाना मिल जाही, तहन तहूँ लेग जाही पूजा। हाँ माँ। सुनत हस माँ? काय गा? मोर संगवारी मन आज निकलत त महूँ आजे निकलतेंव। अई आजे जाबे बेटा। हाँ माँ। पूजा। हाँ माँ। अई कन्हैया के बेग ला लान दे बहू। हाँ। ए दे जी बेग। सुनत हस पूजा, माँ बाबू तोर भरोसा छोड़ के जात हों। हाँ। सेवा जतन करबे, ख्याल रखबे भाई। हाँ। ले त ठीक हे, निकलत माँ। पाँव परत हों। खुशी रह बेटा। पाँव परत बाबूजी। खुशी रह बेटा। पाँव परत हों जी। खुश रह पूजा। सुनत हस कन्हैया? का होगे माँ? अई आजकल के बेटा मन ला देखे हों गा, अइसने शहर नगर खाय कमाय बर जाथे बेटा, तहन अपन माँ बाप ला भूल जाथे अउ दारू मंद पिए ला सीख जाथे गा। तइसे ढंग के तैं झन करबे कन्हैया। कइसे गोठियाथस माँ? मैं कइसे अपन के माँ बाबूजी ल भूल जाहूँ माँ? नइ भूलों माँ, पहुँचते ही फोन लगाहूँ, पहुँच गेंव करके माँ। अउ दारू तो मैं पीबे नइ करों माँ। ठीक हे, मैं निकलत माँ, अपन ख्याल रखहू माँ। अई हव गा। हाँ माँ। चल शहर जातेन रे भाई, गाँव ला छोड़ के शहर जातेन। चल शहर जातेन रे भाई, गाँव ला छोड़ के शहर जातेन। चल शहर जातेन रे भाई, गाँव ला छोड़ के शहर जातेन। सियान। हाँ सियानिन। ए लइका घर ले कभू बहिरी नी टरे रहिसे वो। हाँ वो। शहर नगर में कइसे ढंग के कमाही अउ कइसे ढंग के रही कहिके सोचत रहेंव डोकरा। अरे सियानिन, हमर लइका के तैं चिंता झन कर वो। अरे हमर लइका बड़ समझदार हे। अरे अपन व्यवस्था वो खुदे कर लिही ना। अई हव का वो? हाँ सियानिन। सुनत हस सियान? हाँ। अई चल ना, एक ठन डोली में नंगत करगा होगे। हाँ, हाँ। अई दुनों कोई डोली करगा ल हेर देतेन ते धान ह बेचे बर बने फरिया जतिस वो। सही बात ल कहत हस सियानिन। फेर सुनत हस सियानिन? का ये? हमन खेत डहन जाए बर तो जाबोन, फेर आए में हमन ला सांझ हो जाही वो, त मैं कहत रहेंव, अरे हमर आत ले पूजा बहू ला कुछु काम वाम बता देना। अरे हमर आत ले रांध गढ़ के रखही कहत हंव। अई हव का वो? हाँ वो सियानिन। अई पूजा। हाँ माँ। अई आ त बहू। का होगे माँ? सुनत हस पूजा? हाँ। जब ले तैं मोर घर में आहस बहू, तब ले तोला बेटी नहीं, बहू नहीं, बेटी बरोबर रखेंव पूजा। हाँ माँ। आज तोर बाबूजी सन खेत में धान के करगा हेरे ल जात हन, हमर आत ले रांध गढ़ के रखे रहिबे बेटी। हाँ माँ। माँ, घर में अगरबत्ती नहीं हे माँ। अई अगरबत्ती नहीं हे? नहीं हे माँ। अई ले पूजा, मैं खेत ले सांझ कुन आहूँ, तहन अगरबत्ती ला लेके लान दुहूँ या। हाँ। ले जात हन ना। सुनो, सुनो, गांव के दाई दीदी हो, शासन डहार ले ये सूचना हे के 0 से लेके 5 साल के लइका ला आँखी ऑपरेशन में ले जाना हे हो। अउ 70 से 80 साल के डोकरा ढाकरी हे, ओमन ला आंगनबाड़ी पल्स पोलियो पियाए बर ले जाना हे हो। अउ एक सूचना अउ हे, जे बहिरी कमाए खाए बर जही, ओ हमर ग्राम पंचायत में नाम दरज करवा के जही हो। अरे ये कोतवाल, ओए। तोर दिमाग खराब हे का? कइसे? तोला अइसने हांका पारे के हो रे? कइसे कहे भइया? उल्टा सीधा हांका पारे हस गाँव में। हाँ, तो पानी पारे होगा। वइसने सुने? हाँ, कइसे? अरे वइसे नहीं कहे पगला। हाँ, हाँ, ले बता भइया। 60 साल के डोकरी, हाँ। 80 साल के डोकरा ला, हाँ, हाँ। आँखी ऑपरेशन में लान जावा, अस्पताल ले घुटे होगा। अउ 0 से 5 साल के लइका ला, हाँ। आंगनबाड़ी में पोलियो पियाए ले चलते हूँ। हाँ जी, ये गड़बड़ होगे भइया। का कर? ये ले मैं खाना खा, आ ले, ले कहा सुधार। हाँ, ढंग से हांका पारे भइया। हाँ, हाँ, हाँ। बदनाम कर देबे। बिल्कुल दोबारा गलती नहीं होय। ले मैं घर डहर जात हूँ भइया। अब घर में आए हम, हमर घर कोटवारी नहीं हे। या खेरपा ल उघरा कर दे, बिलाई निंगत हे। ये कते डहर चल दे हे। ए वो, नोनी, तोर बड़का दाई देखे का हो? ते काबर डरात हस वो? तोर बड़का दाई देखे का? कते डहर? ओ, तो वो भाई, देखे हस बने? हाँ, ते बहुत झूठ बोले बर सीख गे हस। हाँ, हे, मास्टर भइया। काय जी? अरे, हमर गाँव कोटवारी ला देखे जी? तुंहर कोटवारी ला रोज देखथों जी। अरे यार। का का? अरे, वइसन बात नो हे। का जी? अरे, आज के बात हे। आज के बात ला पूछत हस? हाँ, हाँ। आज के बात ला पूछत हस ना? हाँ। अरे, सुन ना गा। हाँ, हाँ। हमर यहाँ नवा किरण के नाच होवत हे ना? हाँ, हाँ, हाँ। त वो कोतवाली हे ना? हाँ। वो रोड किनारे म आके नाचत देखत रहिस हे। अच्छा। अउ दूर हे ना? हाँ। ठेलका डी डहान ले। हाँ, हाँ। दू झन टूरा होंडा म बइठ के आइस। अरे वाह। नाचत, नाचत। कोतवालिन करा खड़ा करिस होंडा ला। हाँ, हाँ। अउ पाछू टूरा घुसिस ना? हाँ। बीच होगे पोंडा। अरे। उही कोतवालिन बइठ के चल दिस कोतवाल। अरे दास रे। अउ सुन ना कोतवाल। हाँ। अरे, एक फटफटी भागिस ना। हाँ। का करिस कोतवालिन बताओ? का करिस? अरे, ड्राइवर टूरा कनिहा टप ले धरिस। मोर रहा के दूसरा कनिहा धर लिस। अरे, ड्राइवर टूरा कनिहा टप ले धरिस कोतवाल। हाँ। अउ चल दिस कोतवाल। चल दिस? हाँ। ओला भी आन दे भइया। अइसे का? ओकर मजा ल बतात हों मैं। अइसे ना? हाँ। बहुत गुस्सा वाले का कोतवाल। हाँ। ते मोर गुस्सा नहीं देखे। नहीं देखे हो भैया। जहाँ मोर गुस्सा बढ़ गे। हाँ, हाँ। चाहे चाहे कहीं भी हो जाए। ये बात। हाँ। हाँ। ओला आन तो दे अभी। ऐसे ना? अरे, कोतवाली। अरे, अरे। कहाँ पर है? आ जा, ले ले। हाँ, गोल्लर गोल्लर बना हस रे। आई, पूरा करिया करिया पहिने हस कोतवाल। हाँ। त मैं तो बड़ दे करिया गोल्लर में कहत रहे हो। करिया गोल्लर रे कहत हस। कोतवाल। अरे पागल, हाँ। ये वर्दी ही पहिर के नहीं जाहूँ। आई। त को तोर लुगरा ल पहिर के जाहूँ, तोरे कहाँ के? भोरहा निकल गे कोतवाल। भोरहा निकल ही रे। आई, पूरा करिया करिया पहिने हस तो। कोटवारी। हाँ। आज तोला घर में रखंव नहीं रे। आई। हाँ। अरे कोतवाल। ते सोझ बाहर निकलबे त निकलस तेरे बात। आई, त मैं काबर निकलहूँ कोतवाल? हाँ, काबर नहीं निकलबे? तोर चाल खट्टा हे। हाँ। जात हों कोतवाल, मैं जात हों, आई। हाँ। लहुट के दोबारा नहीं आंव। मत आबे। जात हों, पानी पानी कंकाल नहीं कोतवाल। हाँ। तोर असन को डउका मिलही वो। तोर असन पचासों हमर घुरुवा म परे हे। आई, हम छोड़ के डउका बनाबो। हाँ। बनाबे का गा? नहीं बना। तो तुझे तो पक्के। चाट अब चाट। तोर असन रेगड़ही ल कोन बनही रे? हाँ, हम सरकारी नौकरी वाले हैं। अरे तोला बने मिलही। मैं भी मेंटेन करके रखती हूँ कोतवाल। वाह, तोला बने मिलही, धामुन मिलही रे अलवा जलवा। अरे डेढ़ गोल के तो मिलही, ऐसे, ऐसे, ऐसे वाले हैं। हाँ, सिरतोन म नहीं आसो। अरे हाँ कोतवाली। हाँ, जतने पाए ततने मारेगा। ये करन मारा कि मेरे तहु करन मारे। अरे, तो फजित्ता काबर करथस रे? आए, तहु वैसे जमाऊ कहा था बे। अरे, अरे, अरे। हाँ, चाट कोतवाल। आ तोर पाँव परत हों वो। नहीं, चाट कोतवाल। आना वो। नहीं आवो। त नहीं आसो? हाँ। तोर बर मुही लाल लागही रे। हाँ, ये डहर देखा कैमरा वाले भैया। हाँ। कैसे रे? कैसे? कैसे? आय? कोतवाल गया था? कब चलावत हे? हाँ, हाँ, हाँ। अच्छा चक्कर चलावत हे। कोतवाली ले पटावत हे। हाँ, गांव के सियान कहत हे। ते आ ले ले तोर मीटिंग करथों अभी। तमाशा करत हे। हाँ, हाँ, हाँ। कैसे रे? का होगे कोतवाल? कैसे? का होगे? नंगत जमात हस, हैं? हाँ, तब कैसे जमाबे? हाँ। गोड़ हाथ नहीं फूली कोतवाल। अभी तोर गोड़ हाथ फूले हे। हाँ। ए डहा तोर गोड़ हाथ टूटही। आई। तो एक कन मारे तान फस ले भगा गे। तो कैसे नहीं जाहूँ, आई? ओकर चाल ल जानत हस? का होगे कोतवाल? ओ बा दू दू झन बाई ल बिगाड़ के बैठे। आई। तेकर बर गे हस। तो का होगे कोतवाल, मोर कले तीन झन हो जातिस वो। हाँ वो, ते नंबरे लगात रह रे। आई, तो ते मोला ऐसे मार के निकालत जा कोतवाल। हाँ, तहाँ बनात जाबे। हाँ वो। हाँ वो करत हस। अउ कस रे? का होगे? एक बात हे। का बात हे कोतवाल? ते कोन होंडा वाले फोन नंबर के गे रहे? कैसे? कैसे? कहीं नहीं लगे कोतवाल। हाँ। देखो सर दीदी, मैं का कर होंडा फोन नंबर के जाऊँ यार। ये डहरा। मास्टर भैया बताई ते फोकट हे। आई, ते ओला कथस कोतवाल। वो सियान हो झूठ बोल दी। आई, हमर मितान के भाई आई कोतवाल। हाँ। तो जब तो गुड्डे के आंगनबाड़ी लिख दी है, तो आंगनबाड़ी के आंगनबाड़ी के रहे? ए कोतवाली। हाँ। ये तोर आंगनबाड़ी वाले चक्कर कब के चलत हे? हाँ, देखत हस तोर बबा कइसे भुलवारत तेला, कइसे भुलवारत हे। अब अपन चाल ल नइ बतात हस कोतवाल। कइसे? तोर चाल ल नइ बतात हस। काला? काला, काला करत हस। हाँ। अउ तें ह कइसे ओ पान ठेला म बइठ के कत्ते डेकी पान खात हस तेला बता कोतवाल। वाह! कोन कहिस तोला रे? कोन कइसे करत हस? भाटो ह बताइस हे। ओ मास्टर ह, हाँ। ओ हमर घर में आगी लगावत हे। आई। ओ चंदवा के मुड़ी ला सोल के आत हों, धान मिजे काम हे। तो कहाँ गे हे? काय? का होगे कोतवाल? का तमाशा लगा? का होगे, का होगे? कइसे कोतवाल भड़का हस? का भड़का हों जी? कोन टूरी ल पान खवा हस कहत हे मोला? अइसे का झगड़ा लगा जी? तब? कोतवाल हते हैं यार। कइसे? हाँ। अभी हमर गांव में दुर्गा बड़ा है। हाँ, हाँ। तो हमर पंचायत में मीटिंग हुई है। हाँ। है ना? अब हमर पंचायत में लड़की के सचिव आए नहीं। हाँ। आए ना? हाँ, हाँ। और मीटिंग में चले। हाँ। और मीटिंग में उठे नहीं जी। हाँ जी। और चौक आ गए। हाँ। हाँ, मैडम जी किसका? हाँ, हाँ। क्या को पान बनवा दो अभी के? हाँ यार। पान बनवा दो, खाई नहीं का? हाँ। यही बात को अरे यार, इही बात ला लेके कोतवालिन झगरा करत हे। अरे ये कोतवालिन, का होगे? अरे बात वइसन नो हे वो। त कइसन हरे कोतवाल? अरे हमर ग्राम पंचायत महिला सचिव हे। हाँ। त मीटिंग बइठे रहेन। हाँ, कोतवाल। मीटिंग ले उसलेन। हाँ। पान ठेला म खुसरेन। हाँ, कोतवाल। अउ पान ला त खान रे पागल, उही बात आय। त मैं का तोला जानत हों? आई? तोरे कहाँ के? का होगे? अउ सुनत हस कोतवाल? ले सुना द कोतवाल। ते अकक्कन बर मत निकले कर वो। आई? त ते अकक्कन बर इसने झन जमाए कर कोतवाल। ते नी रहा त मोला कइसे लागथे जानथस? कइसे लागथे ओ? मोर दिल ह धक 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 करथे। आई? अबे आनी रात में कोतवाल। हाँ। त मोला कइसे भाई, भाई, भाई लगथे वो। अउ कोतवाली। हाँ, कोतवाल। हमर मया गढ़ा गे हे वो। आई, मोला भक्कम मया होगे ते। भक्कम मया होगे हे कोतवाली। हाँ। सुनत हस कोतवाली? सुनाना तो। ये तोर आँखी कजरा ल काकर बर आनथस वो? आई, ये लगा था कोतवाल। हाँ। ये लगा तोरेच बर लगाथों वो। ईमान से कोतवाली। ईमान से कोतवाल। मैं पहिली तोला देखे ल गे रहेंव त कहीं नइ देखों वो। आई, त काला तोर आँखी काजरेच ला देखों वो। कोतवालिन बनही त इही छो। ओला देखत देखत चाय कप में झपा गे वो। बने होगे सियान मन भीतरी डहर रिहिस कोतवाली। सब चाट के पी डारे वो। सुनत हस कोतवाली? तोर आँखी कजरा जा हे ना, बड़ा एक नंबर लगथे वो। जइसे दिल में छुरी चलाय कस लगथे वो। तोर नैना मा का जादू हे वो। मोला नैना मा का जादू हे वो। तोर नैना मा का जादू हे, बइहा मोला बना दी। बना दिए वो। ए हृदय मा समाए वो, ए हृदय मा कोतो, कोतो। ए, कोतो, कोतो। कोतो, कोतो। उठाओ। वो हरे कोतवालिन। यहा उमर में ते नचवाबे रे। पहली सका जाय कोतवालिन। अब नी सकाय वो। तोर सेती ए। नहीं त मोला कोनो शौक नी लगे वो। तब सुनत हस कोतवालिन? अब्बड़ नचवा कुदवा डारे वो। भूख के भूख लग गे। खाना उना होही त लावो। सब उरक गे? त कैसे उरका डारे रे? कैसे उरका डारे रे? हाँ। भाई आ रहिसे। हाँ। सब भांचा ला खा डरे। हाँ, तेरे भोकी। सबो भाई मन ला खवा डारे। हाँ, कोतवाल। अब मैं चुकुल में गेंव। आई ले, मैं रांधत हँव कोतवाल। काला रांध? साहब ह मोला थाना बलात हे। आई? हाँ। अब ते जानत हस वो? काला कोतवाल? अरे वो सुकलू डोकरा ल वो। आई, ओला जानथों कोतवाल। ओ अपन टूरा कन्हैया ल भिलाई कमाए बर भेज दे। आई, भिलाई भेज दे। हाँ। अब ते जानत हस? हाँ, कोतवाल। देश विदेश में सब बड़े बड़े वायरस फैले हे। हाँ। डेंगू, मलेरिया, चिकनगुनिया, हाँ, कोतवाल। ऐसे जैसे सब वायरस फैले हे। हाँ। अउ वो टूरा ल भिलाई भेज दे हे। आई। मैं चेता के आवत हँव। जल्दी आबे ना। हाँ, हाँ, हाँ। ए! तेरे कहाँ के बुड्ढा? अरे देख तो कोतवाल, देख के गा। ये रहा। अरे का बात हे? ते कहाँ जात हस ते हड़बड़ हड़बड़? अरे मोला कहे? हाँ। अरे मैं घर डहर जावत रहेंव। घर डहर जावत हँव। हाँ। अरे देख के चलना चाहिए। अभी लिमावत हन गुथा जा रहा तो पता चल जा रहा। अरे नहीं रे, मोला नाती पंती देखे के। का नाती देखबे? अरे का बात हे, तेला तो बता पहली। अरे का बात हे? मैं हाका पारेंव ते नहीं जानत हस? अरे काला जानहूँ कोतवाल, मैं दिन भर खेत डहर जावत हँव। हाँ, तो टूरा कन्हैया ल कहाँ भेजे हस? वो तो भिलाई गे हे कमाए। भिलाई भेजे हस? हाँ। ग्राम पंचायत में नाम दर्ज करवा हस? नाम दर्ज ल कहे कोतवाल? तब? अच्छा, याद हे कोतवाल। त सुनत हस कोतवाल? हाँ। अरे कामे कामे में भुला गे रहेंव। हाँ, हाँ। एक काम करो का, घर डहर जाथों, खाना वाना खा के आ जाथों पंचायत। ते जल्दी सुबह ले आ। हाँ। तोर आधार कार्ड, लइका के आधार कार्ड, हाँ। अउ वो सचिव कर नाम दर्ज करवा। कैसे? नहीं तो 1051 रुपया जुर्माना होही। अरे भाई। 3 साल के सजा होही। अरे नहीं लगे ना, मैं आ जावत हँव। हाँ, ते जल्दी लिखवा। हाँ, हाँ, ले, ठीक। चल जा। सियानी, अरे ये सियानी। ए, काय वो? अरे सियानी, कोतवाल रद्दम संग रेहे वो, कोतवाल कहत रहिसे, नाम दर्ज कराबे पंचायत कोती आ जाबे कहत रहिसे। अई, कब के लइका कमाए बर गे हे? हाँ। ते आज ले पंचायत में जाके नाम दर्ज नहीं करवा डोकरा। अरे देख ना सियानी, कामे कामे भुला गे रहेंव। कामे कामे भुला गे रहेंव कथस। त सुनत हस? काय? अरे मोर बर खाना निकाल देते कबो, खा जा, कहाँ चल देते पंचायत कोती। अई, तैं खाना कहि कथस ओ? अच्छा। अई चूल्हा ल देख तो चूल्हा म आगी नहीं जले सियान। अई गंजी ल देख तो गंजी म पानी नहीं हे। हड़िया ल देख तो हड़िया म बासी नहीं हे। मैं तो कहाँ खाना पीना देहूँ कथों ओ? गंजी ल देख तो गंजी म पानी नहीं हे। अई हवे। हड़िया ल देख तो हड़िया म आगी नहीं हे। हाँ। त सुनत हस रे? अरे जे पास में कोनी घर वो, लाना लान के बढ़ा दे। हाँ, बने कहत हस। मैं बहुत रात ले कहीं पानी भरे जाहूँ या, देखे ना डोकरा मोला पानी भरवात हे। अरे त तेहा नइ जात त बहू ला भेजे ना वो। अई, बहू घर में रहतिस त तोर बर काबर चिल्लातेंव वो? अई, तीन आन के, तीन आन के मढ़ा दे कहिके कहाथस। देखत हव बहिनी हो, दुनिया बेटा के बिहाव करथे या, एक दिन बहू आही त सुख मिलही अइसे कहिके। वइसने ढंग के महूं अपन बेटा के बिहाव करेंव दई, मोरो बहू आही त महूं ला सुख मिलही अइसे कहिके। बहू काल कहाँ सुख मिलत हे? जब ले मोर बहू आय तब ले मोला दुखे दुख, दुखे दुख, दुखे दुख। मैं दुख के मारे मरत हों डोकरा, अउ तेहा भूख के मारे मरत हस। अरे, त तोला भी का दुख पड़ गे? अरे, जो बाहर पे पूरा पारा बस्ती ल बतात हवस। का दुख कहि कहाथस वो, हैं? ये तीर जा तोर घर दुआर दिखत महल बरोबर, ये महल में डेहरी म दिया जलइया नइ हे, त तोर घर कोई काम के नोहे डोकरा। मोर मुंह का कहाथस, वो ट्रिपल तोर बहू चमका के राखथे, ते मंदरी ले आतिस अउ तोर ताते तात जेवन जेवातिस डोकरा। अरे, अरे, त कोन से तोला बाहर पड़ा में बोला तो? अरे, खाना बाहर में तो बोला तो, अरे, खाना खाता चाहते तो, समझ नइ आत कहि कहाथस, ते बहू सेती मोला मारे, ओ बहू ले घर में आन दे, चाहे ओ घर में रहय, चाहे मैं घर में रहंव डोकरा, चल भीतरी डहन। ज्ञान के देवैया दाई ओ, वीणा के बजैया दाई ओ। चल दे हो, महूं पूजा ल कर डरेंव, अब महूं ला घर जाबे लेट होथे। मोर माँ हा जल्दी आबे किहिस हे, जल्दी आबे बेटी, घर में खाना बनाबे कहिके, ओकर ले घर डहन चलथों। माँ, ए माँ। लगथे हमर घर पुजारिन आगे मंदिर में तइसे। अई काय ओ, काय? इतना प्रसाद। अग्गी लगे रे तोर प्रसाद, हाँ? तोर प्रसाद ला देखा, अउ पट ले मर जो रे, कजा बिया के बेरा रे, तोर खटिया रे ते लड़ंगी, कमचोरी। आने दिन मोला मया दुलार। तोला हो कागे, काबर मोला। देखत दाई हो, जब मैं मंदिर ले आंव, त मोर माँ ह आगू आगू ले, "दे बेटी, दे बेटी," प्रसाद ल कहिके मांगत रहिसे। आज अइसन मोर से का गलती होगे भगवान, जेमा मोर माँ ह मोर प्रसाद के थाली ल फेंकत हे। माँ, ए माँ। अरे काय हो, काय? का होगे माँ? मोला का होगे लड़ंगी? तोर खटिया रेंगे ते, हैं? तोर लोग लइका रतिस, लंका म रते, मोर नान नान लोग लइका लांघन भूखन मर जाय कहिके दौड़त आते अउ ठोमा अकन लान के खवाते। तोला सास ससुर के चिंता फिकर नइ हे, अउ मोला उठ जा वो। अरे कहते हैं, अरे पागल हो गया इसका। हाँ, मैं पागल हो गेंव डोकरा। ते बने हवस ना? अरे, अरे, कोन बात घर के बहू पर इतने हाथ उठाते हैं? कोन उठाथे कथस? मैं उठाथंव, मैं उठाथंव। कइसे का गलत काम करे? अरे, जेकर ऊपर ते हाथ उठावत हे। हाँ, तोला एकर गलती नइ दिखे। हाँ। मोर गलती चक चक ले नटेर के देखा डोकरा। अरे, अरे, का गलती करे बताबे? कि बस बड़े बड़े बड़ बड़ कैची कच करत रहे वो। का गलती कहत हस? हाँ। मोर कन्हैया बेटा कमा के 10,000 पैसा भेजे रहिसे, ते पैसा चोराए एकर मुंह म आगी लगाते हैं। अभी क्या शकल दिखाना है? अरे भाई, अरे तोला कुछ गलतफहमी होथे वो। अरे हमर पूजा बहू से गलत काम नइ कर सके वो। अरे हमर पूजा बहू से गलत काम नइ कर सके। गलत काम कर नइ सके कहिके कहत हस? ये नइ चोराए होही ते, तोर का भरोसा? नइ चोराए होही देखा। अरे काकर ऊपर इल्जाम लगाथस तेला भी तो देख। अरे मैं तोर आदमी हंव, तोर घर वाला हंव। जानत हंव, ते मोर आदमी हरस, ते मोर घर वाले हरस, फेर तोर का भरोसा डोकरा? अरे तोर पैसा ना, अरे राखे ते ऐसे जवाब हे, अब खोजा ते जगह लगवा। अरे घर ले दे, अरे तोर पैसा कायम आवे। घर ले दे कहिके कहत हस, गला कुरिया ल बाहर झाड़ दे रे, फूटा कौड़ी पैसा नइ हे डोकरा, मोला घर ले दे कहिके कहत हस। अरे बहुत बेटी आ जाती वो। अरे हमरे घर के तो लइका था ना, अरे रख ले भी होते, का हो गया करो? ते एकर साथ देबे, मोर साथ देबे, तेला पहिली बता डोकरा। आज ये तुम लोग कौन से फांदा मा फांदा था चले? अरे चले, अरे मैं तो तोर संग साथ खबर लगी है वो। अरे मोला तो तोर संग जीना, तोर संग मरना हे। फेर ते तो जानत हस ना। अरे जब पूजा बहू के जाए थे तब स्वर्गवास होथे। अरे बहू नहीं, अरे बेटी बरस के पर घर में लाने हंव। अरे इसने मारबे पीटबे, ते कोन ला जाके मुंह देखाही वो? अरे कोन ला जाके मुंह देखाही? कोन ला जाके मुंह देखाही कहत हस? हाँ? महूं बेटी बरोबर समझत रहेंव। कर मुंह करेगा तेला, का मैं बेटी वेटी मैं नइ समझंव डोकरा। अरे सियाने, अरे हमर घर के इज्जत आय वो, अरे हमर घर के मर्यादा आय, अरे घर के मर्यादा ला कोनो लात मारथे का? घर के मर्यादा ला तो घर में ढांक के रखे जाथे ना, अउ ये तो गली गली मारत हस तेहा। हाँ, गली गली कहिके कहत हस, आगी लगे तोर घर के इज्जत, घर के मर्यादा, ते मोर खड़े खड़े भाषण झन दे डोकरा, तोर भाषण अभी। तोर खटिया रेंगे ते पैसा चोरा ले हस, अही कर खड़े हस। माँ। का करे रे कमचोरी? कमाए बर जियान परथे रे लड़ंगी। अभी बेरा नइ हे तभी डोकरा तोर सेती मोला मारिस हे। अरे कोनो पैसा चोरी ना। तोर मुर्दा रेंगाव रे लड़ंगी, तोर मुंह भागी लगे। मैं कोनो पैसा चोरी नइ करेंव माँ। तैं नइ चोराय त कोन चोराही रे? आय? कहाँ पैसा? किरिया खा के कहत हंव माँ, मैं कोनो पैसा चोरी नइ करेंव माँ। हाँ, तो देख बे रे, ओ खटिया रेंगे ते। हाँ, तो खट्टा नहीं निकालो। मोर आंसू का ले रे। और ते का है ये रे, जबान कोनो के चले चोरी नहीं करे। नहीं माँ, मैं कोनो भी कोनो चोरी नहीं करे माँ, मोला माफ कर दे माँ। मैं किरिया खा के कहत हँव। हे राम किरिया खा रे। चल मोर घर ले निकल रे। नहीं माँ। मत देख रे। नहीं माँ। मोला घर ले झन निकाल। तोला घर में रख के मैं का करूँ रे? मैं कहाँ जाऊँ माँ? बाल के बच्चा, अउ खाए बर। अच्छा, अच्छा, ये तीन चार दिन रहे, ओली फैला लेबे, भीख मांग के खाबे, तोर मरे दाई के मांस ला खाबे रे, आ जाही। दोबारा। तैं मोर कइसन बड़े चली वो दुश्मन। मोर सेवा, मोर भक्ति के तैं चली वो दुश्मन। माँ, मैं तो एक ही दिन आंसू लेके तोर दुआरी म आत रहेंव माँ, कि मोर कोख में एक ठन फूल दे देतेस कहिके माँ। ओ तो सही से माँ। कान लगा के सुन ले माँ, जब तक तैं मोर कोख में एक ठन फूल नहीं देबे, तब तक तोर दुआरी में पाँव तक नहीं रखंव माँ। कहाँ छी? अगर दिन तैं मोला ले जातेस माँ, त आज अइसन दिन देखे बर नहीं मिलतिस जी। तोर मया बर मोला कुछ नहीं दे जी। तोर मया के मोला भी दे देना जी। तोर मया के मोला भी दे देगी। आ जाने दे। तोर मया के मोला भी दे देगी। हे भगवान, मैं जावत नइ चाहंव का? ये दुनिया में तो मोर कोनो नइ हे भगवान। मोर माँ, मोर बाबूजी हा मोला नानेपन में छोड़ के चल दिस। मोर सासू माँ मोला 10,000 के चूरी गिंजा में मोला घर ले निकाल दिस। करंव ते का करंव? तेकर अइसे करथंव, कोनो डहर जाके फांसी लगा के मार दे भगवान। ए, रुक! अरे तैं काकर घर के बहू बेटी हस? जेमा तैं अतेक रात के फांसी लगाए बर जात हस। अरे तैं का मरबे? तैं तो हमर गांव ला पेल के रख देबे। महूं गांव के कोटवार हंव, कइसे अइसे गलत काम करथस देखथंव मैं। काकर घर के बहू हस तेला बता। मैं दुखिया अरे अइसने रोवत रहिबे का, कुछु बता ले। काकर घर के बहू हस तेला बता दे। काकर घर के बहू हस? पूजा। का पूजा बेटी? हाँ, बाबा। अरे पूजा, पूजा उठ। उठ बेटी, उठ। पूजा बेटी, अरे तैं ये का करे बर जात हस पूजा? जात हस बेटी तैं? अरे तैं कोन से कदम उठाए बर जात हस? अरे जानत हस बेटी, अरे मानव के जनम बार बार नइ मिले पूजा, बार बार नइ मिले। अरे लाख चौरासी योनि भटके के बाद ये हमला मानव के चूरी गिंजा में मोला घर ले निकाल दिस बाबा। पूजा! वाह, पूजा। अरे मैं सोचे नइ रहेंव कि तैं अइसे गलत काम। वाह पूजा, वाह। अरे मैं तो तोला अच्छा बहू समझेंव। अरे अरे तैं घर ले 10-10 हजार रुपया के चोरी कर दे, त तोला घर ले नइ निकालही, तोर आरती करही का? तैं अच्छा नइ करे तीजा बेटी, अच्छा नइ करे। मैं किरिया खा के कहत हँव बबा कि मैं कोनो पैसा ला चोरी नइ करे हँव बबा। हाँ पूजा, तैं सच बोलत हस बेटी? हाँ बबा। पूजा बेटी, मोला, अरे मोला भी अइसे गलत काम करे होबे कहिके मोला नइ लगत हे बेटी। अरे तोला कोन नइ जाने, तोला तो हमर गांव के दाई दीदी मन सब जानथे कि हमर पूजा बहू कइसे हे। ए मोरो मन गवाही नइ दे बेटी कि तैं 10-10 हजार रुपया के चोरी करे होबे। तैं सुनत हस पूजा? हाँ बबा। तहूँ माता रानी के सेवा ला करे हस बेटी, माता रानी के सेवा के फल व्यर्थ नइ जाय पूजा। माता के दरबार में देर हे, अंधेर नइ हे पूजा, अंधेर नइ हे। अउ सुनत हस बेटी? हाँ बबा। जेन नाम से तोर सास तोला घर ले निकाले हे ना, महूँ कसम खात हँव ए वर्दी के, एक दिन तोला इही चौरस्ता में मीटिंग सकला के तोला न्याय दिला के रखहूँ पूजा। तोर उजड़े हुए घर ला एक दिन बसा के रहूँ। कसम हे वर्दी के। मैं तो ये वर्दी के कसम भी दिन खा चुके हँव, जेन दिन एला शरीर में धारण करे हँव। मोर रहत ले अइसे गांव में अन्याय होवन नइ देंव बेटी। इही ला तो कहिथे पूजा, कोर्ट मतलब अदालत, वार मतलब सैनिक। इही ला कहिथे पूजा बेटी, कोटवार। आन दे बेटी कन्हैया ला कमा के, इही चौरस्ता मीटिंग रखहूँ, तोला न्याय देवा के रहूँ पूजा। अरे पूजा बेटी, अरे तैं जाबे तो जाबे कहाँ? न तो तोर माँ हे, न बाप हे। अरे काकर तीर जाके अपन चेहरा ला देखाबे? पूजा बेटी, अरे कोन जनम के का कर्म करे हस, जेन ला तैं अभी भोगत हस बेटी। मोर बात ला एक ठन मान जाते पूजा। का बात बबा? मोरो घर नानचुन हवय बेटी, नानचुन झपरी हवय पूजा। अरे मोर घर में चल, मैं तोला बेटी बरोबर रखहूँ पूजा। नहीं कोतवाल बबा, मैं तोर ऊपर कोनो प्रकार के बोझा बनना नहीं चाहूँ बबा। वाह पूजा वाह, अरे का तोला मोर ऊपर भरोसा नहीं? अरे मोर ऊपर विश्वास नहीं? तैं संसो फिकर झन कर पूजा, मोर रहत ले तोला कांटा गड़न नइ देवंव बेटी। मोर रहत ले तोला कोई उंगली उठा के तो देखे, ओकर खैर नइ होही। मान जा बेटी, तैं मोर संग तू चल पूजा। अरे तैं जाबे कहाँ? चल मोर संग में मोर घर। चल बेटी। सुनत हस पूजा बेटी? हाँ बबा। वही कर रहे रे बेटी, मैं तो कोटवारिन दाई ला बलावत हँव। हाँ। हाँ। अरे हवस वो, अरे ये मोतीपुरहीन, अरे आ ना रे, अरे आ ना रे मोर बुलडोजर। दूसरा माइक पकड़, वो वाले। आई, तेकर ले हमर घर कोतवाल ह झन देखही, जा गुड्डी, मंजन लेके लाबे, मंजन के सुलझाबे या। आई, तरिया कती हे, देखिस नहीं? हाँ, मोला लेगबे गुड्डी, कोतवाल ह झन देखे, मरद ले ठठा डारही वो। कैसे, कैसे, कैसे रे? हाँ। कैसे? का होगे कोतवाल, आय? जब देखो तब मारथा। हाँ, ते गे कहाँ रहे रे? कहाँ गे रेहेस कथस? हाँ। ए दे पानी चल के गुड्डी बुला ला रहे हूँ। ये डहरा, पानी के बहाना मारत हस। आई? हाँ? नहीं कोतवाल, चल गुड्डी पानी जाबो या, अब्बड़ दुरिहा हे, संग देबे कहिके बुलाय गे रेहेंव कोतवाल। से? का? ओ नोनी मन ला पूछाओ। आई पूछ ले कोतवाल। ते सही बोलत हस। चला। हाँ। का इशारा करत हस? कहे तो नहीं करत कोतवाल। तो तोर भौजी का मान जान बा, मान जान बा। हाँ। आ मार खवा डारे गुड्डी, हाँ। हाँ। कैसे रे? तोर चाल ल लइका लइका मन जानत हे। आई? कोन ह नी जानही तोर चाल ल रे? पचरी म जाथस त गांव के दाई दीदी मन जानथे। ए जगह कोई नहीं, कोटवारिन आय रिहिस कहिके। हाँ। पचरी थोक थोक के लाल लाल कर दे। का होगे तेला बता पहिली। का होगे हे करत हे? का? अरे इही ला बने सुनता लगा के पूछते। हाँ। सुनत हस कोटवारी? ले सुना न त कोतवाल। अरे एक झन गरीबिन बिचारी आहे। आई हाँ वो। कब के खा हे, कब के नी खा हे। हाँ कोतवाल। ओ बिचारी ले एक गिलास पानी दे देते वो। हाँ, घर में कत्ते डेकी ला, कत्ते डेकी ला। अउ एक लोटा पानी दे दे कोतवालिन कहि कहाथे। देख के बड़े दाई, तोर बेटा के चाल ला। आय? कैसे वो चीतना पोट लटक गे ओट? अब्बे बहनी, बाथरूम में खुसर के ही डेकी सन फुसुर फुसुर गोठियाथे वो। ए! कैमरामैन भैया, मोला बदनाम कर दिही का यार? साहब का फोन आय रहिस भैया, मैं पोंगा बाजत कहिके बाथरूम में खुसर के बात करे, तेला जमाथे यार। ए, कहाथे कोतवाल हा, हाँ। कैसे कोतवाल, हैं? साथी में चढ़ जा यार। साथी में चढ़ जा, तो खड़ा रहो। वाह रे। ते कहाथे बे कोतवाल, हैं? हाँ। आगा म ते बैठक करत हस? हाँ। हाँ, तो मैं बैठक करहूँ कोतवाल, हाँ। ते करवाबे? हाँ। हाँ। तोर अतिक हिम्मत हे? त नहीं हे कोतवाल, हैं? हाँ। महूँ बानी वाला के बेटी हँव कोतवाल। हाँ। छाती ठोक के कहाथों। आज तो कोन दे के खिच्चत नहीं निकालहूँ। हाँ। मोरो नाम सावित्री हो। ते कोन ला निकालबे रे? कोन ला निकालबे कथस? निकाल। तोरे खटिया रे गा रे। हमरे घर में नहीं बोला। ये घंटा रे। कैसे वो? हमरे घर में नहीं रे। ये ढाला। अब कैसे लागिस? कैसे लागिस करत हस? हाँ, हाँ। मार लागिस हे कोतवाल। हाँ। अभी अउ कहाँ लगही, अउ लगही। आई? अरे बिचारी ला घर ले निकालत हस। त कैसे नहीं निकालहूँ कोतवाल, आई? अरे। कत्ते डेकी कोन जा, तब्बे बहनी, हाँका पारे जा सकत हे, अउ लाइन मारे जाय का तो। ए! मोर असन के बदनाम कर देबे रे। त नहीं करहूँ, आई? मोला कैसे, रूंधना डहान ले कूद के गे कहि कथस? हाँ। अरे जा बपरी पानी दे रे। त कोन हे तेला बता कोतवाल? एतिया। ले बता। अरे वो सुकरिया जानथस वो? ओला नहीं जानहूँ, आय? गाँव भर में चरचरा भरभरा। हाँ। एक नंबर के नामी हे गुड्डी। ओ, ते हरे। ते सुकरिया कम हस। आई, हम लगत हस कोतवाल, हम बड़े छन वो। का लगते हस? सुकरिया 19 हे त 20। हाँ, आई, अउ ते 30 हस, हमर लइका ही ते 40 रही कोतवाल। ओ, नंबर प्लेट लगवात रहा। आई, क्रिकेट टीम बनवाहूँ कोतवाल। ओ, तहनी इनाम घलो पाबे। आई, ते अंपायर रबे। हाँ, तोला त आउट करहूँ रे। आई? हाँ। मोला त हमेशा आउट करते चाहत हस कोतवाल। कैसे नहीं करहूँ, तोर चाल खट्टा हे। अरे बपरी जा रे, पानी ते दे। ले देथों कोतवाल। अरे, सुकरिया के बहू ये हो। आई, त ते ओला काबर लाने हबे कोतवाल? अरे, ओला बपरी 10-10 हजार रुपया चोरी इंजाम लगा दिहूँ। आई, त मैं हा कथों कोतवाल। हौ। 10-10 हजार ला चोरही, हाँ। त मार के नहीं निकालही, त का पूजा करही कोतवाल? हौ, तोरे सही रे चोट्टी। आई? परोसी घर के मंजन डबिया नहीं बाचत हे। आई, चोरा बच्चे कोतवाल। हाँ, अच्छा हे, ते मोर नाक लगाम कटवात रहे चोट्टी। ते हाँ चोट्टा। वाह, तोर बाप घर के चोरा हो। हाँ, एक ट्रैक्टर लारिस, दहेज ला रहे हो, हाँ। त कहाँ हे कोतवाल? फोकट के खर्चा करे हो 1 लाख, तमाशा लगाए हस। जा पानी दे रे। ले देथों। पूजा, ए पूजा, ए पानी पूजा, गोड़ धो ले आ। खुशी रह पूजा। पूजा, अई पूजा, अई पूजा, अई कइसे करथस पूजा? अई कोतवाल, ओए। अई कोतवाल। ओए। अई, आ तो। काय वो? अई, देख तो पूजा कइसे वहाँ ओक ओक करथे कोतवाल। कइसे करत हे वो? अई, पूजा कइसे पानी दे हँव? हाँ। त बखरी डाहन ओक ओक करत हे वो। मैं जान डरेंव कोतवाल। का होगे? एकर सास सुकलिया मनमाड़े मारे हे वो। हाँ, कोतवाल। कोपरा घिन ला के मारे हे बपरी ला। अई, हाँ वो। यह हाथ गोड़ सूजन हो गे हे वो। हाँ, कोतवाल। मैं डॉक्टर ला धर के आवत हँव। अई, कोतवाल। ओए। अई, आ तो। काय वो? अई, मोला तो इसने नइ जनाय कोतवाल। त कइसे जनाथे वो? अई, मोला त कहीं नोनी बाबू अवइया हे तइसे लगथे वो। ये धाया, ये धाया। हाँ। नोनी बाबू अवइया रथे ते मन ओक ओक करथे वो। हाँ, कोतवाल। त तेहा कब ओक ओक करबे वो? काय वो? नइ जमे कोतवाल। नइ जमे कोतवाल। एक काम कर। हाँ। ये पूजा बहू ल धर। हाँ। जल्दी खैरागढ़ जाबो। अई हाँ कोतवाल। हाँ, एम्बुलेंस आत होही, चल, चल। ले चल पूजा। चल, चल। धनिया।